प्रारंभे विनते करो गणपति विद्यादया सागरा अज्ञानत्वहरो निबुद्धिमते आराध्य मोरेश्वर चिन्ताक्लेशमदारिद्र्य दुःखभगे देशान्तरा पाठवी हेरम्भाकर्णायका गजमुखा भक्ता बहुदोषवी नेत्रीदोन हिरे प्रकाश बसरे अत्यंत सागिरे माधा शंकर पाशरे वरे वरे दुर्वांकुराजे दुरे माझे चित्तविरे मनोर्थपुरे देखो निजिंदा हरे गोसावे सद वासुदेव कबिरे या मोरया स्मरे मोरया मोरया विबाळदाने तुझीच सेवा करुगाय दाने अन्याय माझे कोट्यानुकोटी मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमो परेभ्य परपादुकाभ्य आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्यो नमस्तेस्तु लक्ष्मीपति पादुकाभ्य ओम तत्सदिति श्रीपादवल्लभो विजयते श्री सरस्वती नरसिंह वासुदेव श्रीमद्गजानन गुरु शरणं प्रपद्ये ओम दिगंबराय विद्महे गणगण गणात भूते धीमहि तन्नो सद्गुरु गजाननः प्रचोदयात् इति वदति विश्वनाथस्य कृष्णः शिवं भजन्ति नारायणो दर्शनं नमो दिगंबराय सदा गणगणे चरणं वदा वन्दिता।